महासमुंद जिला में उड़ीसा के सीमा से जंगली हाथी मन के एक दल वहां सीमा पार करके पतेरापाली गांव में पहुंच गए हे। यहां हाथी मन के पहुंचे के बाद डेरा डाले से आसपास के ग्रामीण और किसान मन काफी चिंतित हालत में हवे। ओमन के कहना है कि अब हाथी मन के उत्पात से ओमन के सैकड़ों बोरी धान के बर्बादी हो सकत हे, संगे संग खड़ी फसल ला भी नुकसान होए के आशंका हे। किसान गोविंद साहू अउ कृष्णचंद बरिहा ह बाड़ी में रखे धान के बारे में बताइन कि हाथी मन काली उनकर बाड़ी में घुस के वहां रखे पूरा धान ला बर्बाद कर दे रहिन हे। ए घटना के बाद फिलहाल हाथी मन उड़ीसा के जंगल के तरफ विचरण करत हे, ऐसे जानकारी मिले हे। लेकिन ये बात ला देख के, घटना ला देख करके सराईपाली वन क्षेत्र के अधिकारी मन के चेतावनी निर्देश जारी होए हे कि फिलहाल ग्रामीण मन ला हाथी मन के संपर्क से दूर रहे के प्रयास करना चाहिए, संगे संग अपन घर बाड़ी ला भी बचाव के बारे में उपाय करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।